और पटड़े ऊपर और पैर धरण ने और मत नंद लाल उठिए। तेरा भात देण नै त्यार खड़्या। अच्छा। हाँ। कैसे? तेरा भात देण नै त्यार खड़्या तू। क्या? मत बेबे धमकाइए। भात देण नै त्यार खड़्या तू। मत बेबे धमकाइए। और पटड़े ऊपर पैर धरण नै मत नंद लाल उठाइए। तेरा भात देण नै त्यार खड़्या तू। अच्छा। मत बेबे धमकाइए। भात देण नै त्यार खड़्या तू। मत बेबे धमकाइए। आदरणीय श्री केपी ठेकेदार साहब, जी हाँ, केपी ठेकेदार साहब 500 रुपए दे रहे हैं, मैं धन्यवाद करता हूं उनका, बहुत बहुत धन्यवाद। और श्री प्रहलाद सरपंच साहब, जी हाँ, केपी ठेकेदार और प्रहलाद सरपंच साहब दोनों 500-500 रुपए का पुरस्कार दे रहे हैं। एक बार जोरदार ताली चाहूंगा आपकी तरफ से, जोरदार ताली। क्या लिखा? और के जाणे से। और के जाणे से, के जाणे से, के जाणे से रिश्ता कैसा भाई बहन का हो से। दर्शन हो जा, दर्शन हो जा, दर्शन हो जा दोनों के, वो समय चैन का हो से। और के भाई का, हाँ। के भाई का फर्ज समय पे दुख देने का हो से। ना भाई का, क्या? ना भाई का, ना भाई का फर्ज बहन ते अलग रहण का हो से। ओ, ना भाई का फर्ज बहन ते अलग रहण का हो से। कृष्ण कहाँ निभाया थारे। हे रे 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 रे। और कृष्ण कहाँ निभाया था, तू अपना फर्ज बताइए। बहन द्रौपदी, तो ते आज मेरे एहसान भी तेरे याद नहीं रहे। बता, कौन सा समय पे एक भी तूने काम बनाया है? तुझे नहीं पता? नहीं पता मुझे। नहीं आ रहा याद? नहीं आ रहा। सोच ले। सोच लिया। एक बार कह के बता। और कृष्ण कहाँ निभाया था, तू अपना फर्ज बताइए। तेरा चीर द्रौपदी। ओहो। जोरदार ताली चाहूंगा सुनने के बाद में। तेरा चीर द्रौपदी। क्या? चीर द्रौपदी। अच्छा। चीर द्रौपदी बढ़ा दिया, मेरा मत एहसान भुलाइए। हो, चीर द्रौपदी बढ़ा दिया, ओ मत एहसान भुलाइए। ओ, आ, आ, और परम आदरणीय छतर सिंह सरपंच साहब, छतर सिंह सरपंच साहब 500 रुपए से हमारी पार्टी का मान सम्मान कर रहे हैं, बार बार धन्यवाद करते हैं। 500 रुपए मंदिर कमेटी प्रधान परम आदरणीय जगरूप सिंह जी, जगरूप सिंह प्रधान जी 500 रुपए हमारी पार्टी के लिए और 11,000 रुपए मंदिर में दे रहे हैं, बार बार धन्यवाद करते हैं। परम आदरणीय बहादुर सिंह जी बास कुसला से, वो भी 101 रुपए से मान सम्मान कर रहे हैं, उनका भी बार बार धन्यवाद करते हैं। धन्यवाद। आइए। अगर एहसानों की बातें करता है ना, हाँ। और तूने मेरा चीर बढ़ाया तो क्या सोच रहा है कि मेरे ऊपर एहसान चढ़ा रखा है तूने? याद कर, जब दुशासन तेरे चीर को खेंच रहा था। हाँ, अच्छा। वो दुर्योधन तुझे बाईं जांघ पर बिठाना चाह रहा था। मैंने समय पे आकर के तेरे चीर को बढ़ाया था, तेरी लाज को बचाया था। याद कर उस समय को। याद है मुझे, अच्छे से याद है मुझे। आ गई याद? और अगर तू उस चीर को बढ़ाने का एहसान बता रहा है ना, हाँ। तो एहसानों की बातें मत कर कन्हैया। तूने कोई एहसान नहीं चढ़ा रखा, बल्कि जो मैंने तेरे ऊपर चढ़ा रखे ना, हाँ। वो एहसान उतारा है तूने। तेरे कहने का मतलब कि तूने भी मेरे ऊपर एहसान चढ़ा रखा है। क्यों, भूल गया मेरे एहसान? तूने कौन सा एहसान चढ़ा रखा है मेरे ऊपर? मैं बताऊंगी तुझे। मुझे याद नहीं। सुन तो मेरी बात। कह। सुन ले। हाँ? अरे था कुण सा रे? था कुण सा? अरे था कुण सा? ये तो था कुण सा एहसान तने यो चढ़ा चढ़ाया तारा। कौन सा तन्ने? क्या? कान खोल। खुल गए। कौन सा तन्ने चढ़ा राख्या, कौन सा तन्ने चढ़ा राख्या, वो भेद खोल दे सारा। अरे मार्या था, जब मार्या था, हाँ। अरे मार्या था शिशुपाल तेरा, वहाँ चक्कर लग्या तुम्हारा। मैं जान गया, हाँ। जान गया, जान गया। मैं जान गया, मैं जान गया, तन्ने पट्टी बांधी जब रुकी खून की धारा। ओए! जान गया, तन्ने पट्टी बांधी, फेर रुकी खून की धारा। और वचन दिए एहसान बता रहा है। हे रे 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 रे। और वचन दिए एहसान बता रहा, चला यहाँ से जाइए। ए जो मांगेगी, जो मांगेगी, क्या? जो मांगेगी दे दूंगा, पर असल रूप में आइए। ओ, जो मांगेगी दे दूंगा, पर अच्छा। असल रूप में आइए। मुझे तेरा भात नहीं चाहिए, अब भी वक्त है, जा सकता है यहाँ से। भात नहीं चाहिए? नहीं चाहिए तेरा लेकिन भात। मैं पूछना चाहता हूँ, क्यों नहीं चाहिए तुझे, ये बता। क्यों नहीं चाहिए मुझे तेरा भात? इसलिए नहीं चाहिए क्योंकि तेरे बस की नहीं है मेरा भात देना। मेरे बस की नहीं है तेरा भात देना? हाँ। सोच ले। सोच लिया। इधर आ। द्रौपदी ये कह रही है कि भाई कृष्ण, तेरे बस की मेरा भात देना नहीं है। हाँ। लेकिन मैं दावा करता हूं मेरी बहन द्रौपदी, भरी सभा के अंदर दावा करता हूं कि जो भात के अंदर तू मांगेगी वो तेरे भात में दे करके जाऊंगा। लेकिन आज ये द्रौपदी भी ऐलान करती है भरी सभा के अंदर कि जो द्रौपदी को भात चाहिए वो तेरे बस की नहीं है देना। जो तुझे भात चाहिए वो मैं दे करके जाऊंगा। तो सुन मेरी बात। हीरे मोती कड़ी मणि पन्ने जवाहरात कुछ भी मांग ले, जो मांगेगी तेरे भात में दे करके जाऊंगा। कुछ भी मांग लूं? कुछ भी मांग ले। सुन मेरी बात। अरे तेरे जैसा, देखे पहले जैसा, पहले जैसा रूप किया, मेरे खुले बाल देख ले। ज्यादा कोन्या, ज्यादा कोन्या, ज्यादा कोन्या टाइम तू पूरे मेरे हुए सवाल देख ले। जान गई, मैं तो जान गई कंगाल तू जग में क्या कंगाल देख ले। घाटे में, सुन घाटे में। क्या? घाटे में रह जागी बात की, तू करके टाल देख ले। घाटे में रह जागी बात की, तू करके टाल देख ले। और ना चाहिए धन माल देख ले, और ना चाहिए धन माल देख ले, मत पाछे पछताइए। ए साफ साफ, साफ साफ, साफ साफ कह दे बहना, तन्ने भात कौन सा चाहिए? ओ, साफ साफ कह दे बहना, तन्ने भात कौन सा चाहिए? तीन वचन रे भाई, तीन वचन, अरे तीन वचन भर दे छलिया, ना मांगूं हीरे मोती। तीन वचन मांग रही है। तीन वचन चाहिए भात में। तीन वचन दे दूंगा बहन द्रौपदी। हाँ। लेकिन फिरौती के रूप में एक वचन भाती का भी बना करता है। कैसे मांग? और तीन वचन, हाँ। भर दे छलिया, ना मांगूं हीरे मोती। एक वचन मेरा, एक वचन मेरा, एक वचन पहले दे दे, ना छोड़ूं बाण फिरौती। भर दोनों ने वचन दिए, फिर खड़ी भात पे रोती। तेरा मेरा, तेरा मेरा, तेरा मेरा दोष नहीं, यो समय सराणी होती। तेरा मेरा दोष नहीं है, समय सराणी होती। 18 क्षौणी दल का पीऊं, हे रे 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 रे। 18 क्षौणी दल का पीऊं, मन्ने भैया खून पिलाइए। ए द्रौपदी! क्या हो गया? ये कोई तेरा भात लेने का तरीका है? क्या हो गया? हेलो, मैंने पहले ही कहा था, अगर भात देना है तो दे सकता है, ना तो जा सकता है यहाँ से। नहीं, भात तो मैं देने के लिए आया हूँ, लेकिन ये तेरा भात लेने का तरीका नहीं है। मैंने पहले ही कहा था, यही चाहिए भात के अंदर। तुझे पता है 18 क्षौणी दल किसे कहा जाता है? जानती हूँ। जानती है तो बता किसे कहा जाता है? नहीं बताती मैं तो। शायद तुझे नहीं पता कि 18 क्षौणी दल किसे कहते हैं। तू बता दे। तुझे नहीं पता? नहीं पता। मैं बताता हूँ, सुन कान खोल। बता। इधर देख, जितने भी सरदारी दिख रही है, जितने भी ये हाथी घोड़े पालकी दिख रहे हैं, जितने भी ये रथवान दिख रहे हैं, अच्छा। लगभग 45 से 50 लाख की संख्या बनती है। अच्छा। 18 क्षौणी दल के अंदर। विजेंद्र अलियर से नू करे के 100 रुपए ले ले, लेकिन भात को बख्श दे। तुझे पता है कि 18 क्षौणी दल किसे कहा जाए? जो पूछ रहा हूं उसे बता, गूंगी। अरे बता ना, तू बता, तू बता रहा है ना भात में। 18 क्षौणी दल के अंदर लगभग लोगों 45 से 50 लाख तक की जनसंख्या आ जाती है। अच्छा। लेकिन बहन द्रौपदी, तेरे इस भात के अंदर कोई नहीं बचेगा। तमाम जितनी सरदारी दिख रही है, सारे तेरे खप्पर के अंदर आ जाएंगी। सब मरेंगे ये? सारे मरेंगे। ये भी मरेंगे सारे जितने बैठे हैं। जितने बैठे हैं सारे मरेंगे, यो साउंड वाला भी मरेगा, देख ली। मर जान दे या तो। और? यो गजेंद्र भी मरेगा, देख ली। अच्छा। हाँ। और कौन कौन आएगा भात में? यो ज्ञानेंद्र भी। अच्छा, सब मरेंगे? सारे मरेंगे। अरे तू? जो तुझे सबसे ज्यादा है, सबसे ज्यादा प्राणों से प्यारे हैं, हाँ। तेरे पांचों पांडव, वो भी इस भात में शामिल होंगे। अच्छा। हाँ। कोई बात नहीं, जो मर रहा है मरने दे। लेकिन तेरे लिए जो सबसे अहम चीज है, ये तेरा भाई कृष्ण, जो तुझे सबसे ज्यादा प्यार करता है, ये तेरा भाई कृष्ण भी भात में तेरे इस खप्पर में नहीं बचेगा। कोई बात नहीं, मरना है तो मर जा, लेकिन भात तो मुझे चाहिए। मैं भी मर जाऊं? खप्पर में तेरा खून सबसे पहले चाहिए। मैं भी कत्ल हो जाऊं? मर जा। फिर तू क्या करेगी? ऐसी करूंगी मैं, जो करूंगी। कहे? सुन मेरी बात। हाँ। परम आदरणीय श्री श्याम बोरिंग मशीन, श्री श्याम बोरिंग मशीन, दिनेश सोनू जी बासकुसला से 11,000 रुपए मंदिर के लिए और 500 रुपए हमारी पार्टी के लिए दे रहे हैं। एक बार जोरदार ताली उनके लिए बजानी चाहिए, जोरदार ताली। आई। हाँ, कह के बता। सुन मेरी बात। कह। सुन ले। हाँ। 18 क्षोणी दल का पीऊं, मन्ने भैया खून पिलाइए। पांचों पांडव, हाँ। पांचों पांडव, हाँ। पांचों पांडव और कृष्ण पे राख द्रौपदी खाइए। ओ, पांचों पांडव और कृष्ण पे नहीं। राख द्रौपदी खाइए। आहा। आहा। तेरी फरोती का पता नहीं था, मारी चोट कुडाली। दूर तै रीत, दूर तै रीत चली आई, ना फिरौती लई निराली। तुम छयों के बिना कन्हैया, खप्पर रह जा खाली। कलयुग में, हाँ। कलयुग में, कलयुग में भरवा दूंगा, तू सबर रख पांचाली। ओ, कलयुग में भरवा दूंगा तने, सबर रख पांचाली। और कृष्ण भाजे करण घड़ के। हे रे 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 रे। और कृष्ण भात जय करण घड़ के, नित भारत में